शुरू हो गया। पहले मेरे पे आ जाइए। कैमरा में घुमा लिए। बस। हो गया भाई, बोलो। भाई, सारे भाइयां नै राम राम। मैं उधर देसी पहलवान। भाई, पहलवान तो उनको किया, मैं थारा देसी भाई ला लो। हाँ। ये तो भाई, आज यो अपने पंडित जी महाराज दिया गया मेरे, के नाम है, देसी। देसी पत्रकार करमू। देसी पत्रकार करमू। देसी देख बिना ब्रेक। देसी देख बोलो, बिना डायलॉग ब्रेक। बोलो, पहलवान जी, बोलो, देसी देख बिना ब्रेक। हाँ, बोलो, देसी देख बिना ब्रेक। हाँ, देसी देख जो बिना ब्रेक। लाई सिर पर गूठा टेक। तो यो भाई है भाई, लाई सिर पर गूठा टेक तो बोल दे। लाई सिर पर गूठा टेक। जब तो देसी इंटरव्यू ले तो पूरी देसी आ जाए। अच्छा भाई, तो मैं करमू, एक बात बता। एक के पूछनी है? बात तो इस पे दो चार पूछांगे अपन। एक क्यों गई? तो पहले देख के पूछूंगा। हाँ, बड़ा एक तो लगा। एक तो लावा, एक तरह बड़ा। वो रिंग वाला के सिस्टम था भाई, तेरा यो बताओ, वो तो मैंने ठाई ही रहे गए। वो CW ring वाला। हाँ, के मैटर था भाई? पहले तो पहलवान जी, आपके के समझ में आया ना बताओ। मेरे तो समझ में आया, मैं तो आधा ही देखा था, मैं को पाँव पूँव टूट टाट ना गया, तेरा कि मैं जुगाड़ पड़ के पूछा है। टूट रहे होंगे जरा भाई, ने तो बैठन पावा है। हाँ, ठीक हो गई थी आज आदमी तो। ना, उसे दिन उठ लिया। ना, उड़ा करड़ा गिरा था, वो करमू या बात तो झूठी कोनी ना, मारा मत देगी तू। हाँ। कड़कड़ लागी थी तेरी। फिर उसका बाद तो खड़ा था, मैं तो देखा। फ्रेम कटने लग गया। हैं? इसका गाँव फ्रेम लाएगा कटना। हाँ, फ्रेम ना ले लेगा। देखो भाई, इसमें देखो पहलवान जी ने ठीक करया। पैरा पर ना देवे। छाती तो ऊपर दिखा दे, तवे कोई बात नहीं, थोड़े दिन तू कर लेना, फिर पकड़ लेना मुझे, तू ले ले फ्रेम। थोड़े दिन पहले भाई पहलवान जी ने विजेंद्र बॉक्सर का देसी इंटरव्यू करया था। हाँ। और मन्ने वो स्टाइल पसंद आया पहलवान जी का। भाई पहलवान ऐसा पत्रकार है, लेकिन देसी इंटरव्यू लेने का तरीका अच्छा लगा, तो मन्ने नेचुरल भीतर की बात। तो पहलवान जी, वो मामला नू था, कई बार अपना कहावत नहीं है, बोले हंसी हंसी में संकट। खली के साथ मेरी दोस्ती है पुरानी, the great खली। और खली के दोस्ती ज्यादा है, वो अपनी हरियाणवी का मुरीद है, वो अपनी माँ बोली का। उन्होंने पूछा करे, बोले, "करमू भाई, ये क्या होता है, पकड़ क्या होता है? धुआं उठा देंगे, उधम उतार देंगे, जान उठा देंगे, लठ काट देंगे, क्या होता है?" तो और उसकी आड़े वो भी एकेडमी बनाने लग रहा नीलो खेड़ी में। तो मैं उसके साथ जब मैं जम्मू कश्मीर में झंडा फहराने जाऊँ था लाल चौक पे, तो मेरा रास्ता वहाँ जलंधर, इब जलंधर राह में आ गया तो माँ भाई मिलके था वहाँ खली में, और ओड़ा उपासना सिंह और जिगर ठाकुर, ये भी आ रहे थे। वो जो उसका गाना नहीं है, जिगर ठाकुर का, चांद जैसा मुखड़ा लेके चलो ना बाजार में, को छोरा छोटा, हाँ। अरे उपासना सिंह जो कपिल शर्मा शो में उसकी बुआ बना रहा है। ये पूरी रामायण ना छेड़ है। ये मैं दो चार बहुत बोली, तेरा खत्म में कोनी है, घंटा दी चली जाएगा तू तो। दूसरा। अच्छा, सीधा रिंग में पहुंचूं? रिंग में। चलो, सीधा रिंग में पहुंच गया। मेरा नो हो गया, मैं देसी कमेंट्री मार, इसका तसला टूट गया, इसका पिप्पा मुस गया, इसका साइकिल सा टूट गया। और भाई, इसका तो मतलब बाण सा उधड़ गया, नो सोच के करते करते, और वो दूसरा पहलवान के प्राइवेट पार्ट पकड़ रहा था। पहलवान जी, रूल है यूं कुश्ती में, ये रूल है, बताओ। ना, रूल तो कोनी भाई, तू नो बता मन्ने, तेरे तू इतनी ऊपर तो ठाएगी रे, तेरा कि मैं टूटिया नहीं है। आपने यह बात पूछ रही, न्यू कौन पूछा भाई, तन्ने उसका मुक्का मारा, उसका तू पहलवान ने क्यों जा जाता नहीं, नहीं मेरा कैच काट दिया ना, पहलवान, तू जरूरी चालू तो मैं जाना। न्यू कौन था, तू सोच रहे हो? मैंने तो अपनी पत्रकारिता करनी थी, आप तो अपनी भाई, एक बात बताओ भाई, इब जोटा गिर, खागड़ा गिर, पहलवानी में पड़ेगा कोई आदमी बीच में जाएगी, बड़ा इंटरव्यू पूछी, तो अगले के तरह संकट लगी। मैं बताऊं भाई, भाई ने ना कमांडो की भी ट्रेनिंग कर रखी थी। हम कर रखी। कर रखी है भाई, बता। ले बापू, क्या कर रहे हैं? कर रखी है। मेरे को कोई उठ गई। कुलकुली चल जा। सुन तो ले, बता ले यार। मेरा कमांडो नहीं, इसका ट्रेनिंग। बता ले। कुलकुली पुरानी उठ गई जो तेरी फिर मिट्टी की नहीं कुलकुली। जमा मिट का आया। तेरी नहीं मिटी उसने। भाई, तो हमने एक किस्सा देखा था। जितने भाई देखण लग रहे ना भाई, सुने, जितने भाई देखण, सब तो पूछूं, इसकी कुलकुली में मिट्टी की नहीं, इतनी सर पठाएगी रे ना। भाई, दूसरा हिस्सा सुने, नहीं, गलत बता दे। दूसरा हिस्सा कौन देखा था हमने? एक वीडियो देखो। पहली वीडियो देख ली था हमने। बोला, रुको जरा, सब्र करो। पहलवान जी, उन्होंने मेरे को धोखा दवार करा था। आपन करा, मुंह से मिले। कमांडो ट्रेनिंग ले रखी है, पहलवानी कर रखी है, वा तो तेरी, सुन, वा तो मैं तेरी देख राखी, छोड़ दे। वा देख राखी है। वा देख रखी है। लोकल तेरी वा भी तो वीडियो देखी थी, जो तू ठा के तो नकार मारे। और फिर बावळा आ गया था, पहलवान, वो कर रहा था, अच्छा, तो इस पर हकीकत तो या, इसकी उठण की संग होती भाई। अच्छा, सुन लिया। यो गेरे ना ऊपर तो ठा के, यूं देखता लगा, सुन लगा कि मैं खू रहा। फिर भी नहीं उठा, पहलवान जी उठा नहीं। नहीं उठा। उठा। अब शुरू में, फिर उसके बाद तो बता दे मेरे। सुन, इसका शुरू में तो मारा थप्पड़ भाई। हाँ। ये मरा मट देगी एक रपट कर। अब उससे पहले लात किने मारी थी? ना, लात किने मारी थी? तन्ने मारी थी। बस बाबा बताना, शुरू तो सुन। सुन तो ले। लात किने मारी थी? लात तो तन्ने मारी थी। हाँ, ये बात बता दे। मैं लात का जवाब मुक्के तै दिया। हाँ। और फिर मुक्के का जवाब तू सारा शरीर ठा के ऊपर तै फेंक दिया। ना, ना, गलत, उल्टा समझ लिया। बताऊं शुरू में क्यों नहीं? मैंने लात मारी, फिर मैं उरान मारा, फिर मैंने पकड़ी दी अमित तै, फिर उन्होंने धोखा दबा के, फिर मैंने मारा था मुक्का। क्या है? आप उल्टा समझ रहे हो ना? मुक्का के बाद में कौन पलट क्या? तू एक बात बता, नहीं, नहीं, एक बात सुनो, नहीं, सुनो, तू एक बात, भाई, किसे के रिंग में जाके परमिशन तो लेनी पड़े है। हाँ। ये खाड़ा है कोई, हाँ। खाड़ा में कोई पहलवान कुश्ती करवाने लग रहे हैं। बस सुन तो ले। नहीं, बस सुन ले भाई। भाई, अगर कुश्ती करवाने लगा ना भाई, एक मिनट रुक जा, हाँ। तेरी सुन लूंगा। कोई पहलवान खाड़ा में कुश्ती करवाने लग रहा है और जाके तीसरा आदमी उसमें जाके इंटरफेयर करेगा, हाँ। वह तो गलत है। के तो पहलवान मारेगा उसका, के फिर वो जो सगानिया है, कोच वो मारेगा। भाई, मैं तू के करना चाह रहा है? इस बात पे तू बीच में पड़े किसे का? पहलवान जी, इसे चीज का तो जान ला, भाई, पंगे भाई, इस बात पे ऑब्जेक्शन करो। पंगे की भी जाना अपने और के है। भाई, राधा, एक मिनट बताओ, जब मैं उड़ै नहीं जाऊं है, इबनू तो खली के मेरी दोस्ती, इतना तो मेरा अधिकार है। अब भाई, अपन अपना हिसाब तो चल रहा मौज मस्ती में। और मैं तो देसी कमेंट्री करने गया था, जो मैंने देखा उसके हिसाब से मेरा मानना नहीं। के कहता है? ठीक ठाक। के कहता है मानू? मैं न्यू कहूँ था भाई, ये जो अपने पहलवान है ना, उन पहलवान में दिन रात का फर्क है। अच्छा, इबनू तो ये सच्चाई है। इबनू तो पहलवान जी। हाँ, बता दे भाई, करूँ, सच्चाई ना हो। हाँ, बिल्कुल सच्चाई है। ये पहलवान है ना, ये है मोहन भाई सुनो, पहलवान। मोहन भाई सुनो। वो है जिम वाले पहलवान। एक मिनट, पहलवान जी सुनो। टिक्का वाले। आप ना सुनो। अरे, तू बता दे, वो वीडियो साथ भाई, सुनो, हेलो। अरे, टिक्का की तो नहीं बना वीडियो। भाई, वो पहलवान है, टिक्का के जिम के पहलवान है। हाँ, हाँ। अब हमारे खाड़े के पहलवान है, देसी। मेरा आवाज नहीं देसी, मैं भाई, सच्चाई तो है, वो मनोरंजन खातर। एक मिनट, नहीं भाई। नहीं, नहीं, तन्ने एडिटिंग करी थी, तू मैं वो छोरा है जिसका छाती में मैं मुक्का बिठा कर रहा हूँ, नहीं, उनका पिप्पा मैं उसका रहा हूँ, वो उसका एक्सरे करवाया, उनका मुक्का छपा पाया। नहीं भाई, सुने, यो सरपट हाथी के रहे हैं, पहलवान ना। ना, सही। ये पैर थप्पड़े मारे। ना भाई। सरपट, सुन भाई, जी। सुन भाई, नहीं, जो सरपट ठा के गिर रखा है ना, इतनी ऊपर तक गिर रहा है, ये ऊपर तक पड़ गया, इतना मुंडी डाल दे। पहले नोट डाल, पहलवान जी। इसने होश कोनी है, इसने पढ़ा नहीं हो, इसने तो सोची खड़ा आ गया। ये ना दे रही है, ये पड़ती है। फिर सुनो, आप 6-6 फुट के मलंग भाई, एक आपकी बात बड़ी करिए, उड़ान करिए भाई। पहलवान ने कहा भाई, इसके अंदर आएगी। इस बात का जवाब हो गया भाई, असली थी बात। इस बात का जवाब आपने दे दिया। के? पहलवान ने कहा भाई, कर्मों का अंधेरी आएगी, इसका मतलब असली थी बात। वो गेरा तो असली था। हाँ, और उसका मुक्का नकली मार दिया है। मुक्का पड़ गया। वो मुक्का, ना, ना, पहलवान जी, मीठा मीठा गल पर कड़वा कड़वा तू ना करे यार, ये ना आया कर, डंका बजाएगा। भाई, एक बात बताओ। नहीं, चुप, मुक्का मार के आ सकता है। एक बात, मुक्का मारा है, मुक्का मारा है। एक मुक्का मार के आ सकता है। सुन तो ले। वो पड़ गया बात, आ सकता है नहीं। वो बात नहीं। वो बात नहीं, हरियाणा का मुक्का था। मेरी बात, हाँ, हरियाणा का मुक्का मतलब होगा। हरियाणा वो बात नहीं। अच्छा है कि नहीं? एक बार बता दो। यो तो कहा, सुन तो। बता दे। एक बात बता भाई, कोई ठाडा आदमी है, उसका मैं थप्पड़ मारूंगा, उसका तो असर होगा कम, समझण की बात सै। अर जो ठाडा मलंग होगा ना, और वो मेरे थप्पड़ मारेगा ना, मन्ने तो चक्करी आओगी। तो इस वाला गुट में के पुंजड़ असर होता, सर पर ठा की थी, यो गिरा है। ऐसा तो ना पूछो ना, वो गिरा नहीं हो, वो मैं एक साथ वो गुट दे बोला भाई। गुट दे, गुट दे, वो दे कर मुंह देखा, अरे यो के सोड़ा था, है ना? ये भी सुनो। वो एक बात पहलवान लग रहा है रिवर्स गियर। रुक भाई। उस बात की फीलिंग बता, जब तू पड़ा तो किसा महसूस हुआ? उसकी फीलिंग क्या है, पहलवान जी का रिवर्स गियर लग रहा है, पहलवान जी न्यू बोल रहे हैं। अब जी, उसमें मैं पहले गिरा था, अब छाती मुक्का पहले लग गया था, उन्हें गिरा मैं पहले था, बदला मैंने उसको मुक्का मारा था, पहलवान जी सोच रहे उल्टा। भाई, छाती मुक्का मैंने पहले मारा था, फिर उन्हें मैं पटका था, न्यू कोनी पहलवान जी। भाई, मैं तो उसका पहले फोरआर्म्स को मारी लात। मैं न्यू पूछूं। फिर उन्हें मैं धोखा से पटका। मैं, भाई, फिर मैंने भाई, तो मैं, सुन तो ले। उनका छाती मुक्का मारे, बस, अच्छा लगे बुरा। ना छाती मुक्का मारा। अच्छा लगे नहीं? अपना हरियाणा। हरियाणा मुक्का लग गया, अच्छा लगे नहीं? मैं तेरे को बुरा है। बढ़िया लगे नहीं? मैं एक बात पूछूं। बोला कर, दूध देगा खाना या मेरा हरियाणा। मन्ने एक बात बताओ भाई, एक बात बताओ, मैं इससे एक बात पूछूं, जब ये सरपट ठा के गेरा तो इन्हें किसा महसूस होया? कुछ नहीं, वो फीलिंग बता मार। बोलो है भाई, मन्ने खुद कमांडो ट्रेनिंग ले रखी है, मन्ने अपना वो काम है, इन हाथां ने हथियार ठाणे छोटे, चलाना तो भूल रहे हाँ। उन्हें के मेरे तो पसंद तक है भाई। उन्हें खेलनी मिलनी माता देखी थी, हाथ गोड़ खसरा के देखे था, उनका साइकिल सा तोड़ रखा भाई, एक्सरा में भी मुक्का है। मुक्का है क्या? एक्सरा में तो इसका मतलब ये हो गया भाई, कर्म हो गया, हाथ गोड़ खसरा। हाँ भाई, ये हुई ना? नहीं, आ जा भाई, बेशक आ जा, तने कोई दिक्कत नहीं। भ्रष्ट अफसरां खातर, भ्रष्ट नेताओं खातर हाथ गोड़ खसरे, हाँ भाई। कोई शक नहीं। तो नाम काट दे, किसका हाथ गोड़ खसरा हुआ? पहले वो के दिक्कत हुई? उन खातर, उन भ्रष्टाचारियों खातर, भ्रष्टां खातर। भ्रष्ट। भ्रष्ट अफसर, भ्रष्ट नेता जो लक्कड़ पक्के बागड़ भी करमूते धोळ को पड़ गए हैं, उन खातर मैं हाथ गोड़ खसरा हूँ भाई। और एक दर्शक नू पूछना चाहूँ है तेरे ते, एक दो का कमेंट आ जाए, मैं देख लिया भाइयां का। अच्छा। अब भाई कम, एक बार, हाँ, हाँ, अरे, ये इतनी मालूम कौन आ गया? दर्शक नू पूछना चाहूँ है भाई, इसा लोग पता पड़ेगा कि मैं दही में लीला लाया कि नहीं, बता दे। एक मिनट सुनो। ये भाई, या सच्चाई है भाई। नुनगार बोला, प्यार किया तो डरना क्या? जी बुक्खल में सिर दे लिया तो मूसला तो नहीं डरना चाहिए। ओ भाई, सुने, सुने। आपने तो पूरी देखी वीडियो। भाई, मैंने पूरी वीडियो देखी है। मेरा क्या है भाई, विरोधियां ने थोड़ी शुरू शुरू वाली चला रखी भाई, एडिटिंग करा रखी। एंडिंग भी देखी थी भाई ने मारा है भाई, और भाई हमारा हरियाणा का हमारा हरियाणा का डंका बाज रहा है। हरियाणा का डंका बाज रहा है, वो थे भाई, वो थे प्रोटीन खाणी। हाँ, वो है, हाँ। घी खाणी पहलवान को, उन्होंने पहलवान ना कहो भाई, वो पहलवान कौन थे? पहलवान सही है, ठीक है, वो पहलवान को नहीं, वो तो सै सुए लाणी है, अरे, वो तो इंजेक्शन लाणी है। अपना वो काम है भाई, बोला, के होया, ब्याह नहीं होया, फेरे होंदे तो देखे हैं। पहलवानी का खाड़ा में कदे कदे तो हम गए भी हाँ, जिम भी मार रखी है, कमांडो ट्रेनिंग मेरा काम है, मैं कंधा फोटो दिखाऊं आपको कमांडो ट्रेनिंग की। एक बात की तो बात है भाई। एक बात और कहूं भाई, ये मैंने करमू भाई आगे ना तैयार रहा करेगा, ये तो अड़ लड़े, अगली बार ना ये भाई, सुनो। खड़ कुश्ती करवाओगा। ना, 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 भाई। कुश्ती करवाओगा। और भाई, छुट्टी करेगा। पहलवान जी का खड़ा चलाना है, मैं जाऊंगा कुश्ती के दंगल और हाँ, और छुट्टी करेगा भाई। सीख जाएंगे और भी। हाँ। और छुट्टी करेगा खुली। नहीं, सका, सका, अगर कि मैं सीखना चाहूंगा तो। भाई, हाँ, फिर 43 साल, 43 साल की उम्र होगी इसकी। वो नहीं, वो नहीं, बात नहीं। मेरा कहने का मतलब है, जो भी बाबा रखेंगे ना खेल, सिखाएंगे ना। तो भाई छुट्टी करेगा, मतलब आज भाई, एक बात का आड़ प्रॉमिस हो जाएगा भाई, सुन लो मेरी बात। मैं कभी ना पूछा कर लो भाई। नहीं। मैंने भी कितना देर से। हाँ, नो तो। यो, सुन भाई, मेरा क्या काम करे नाम जी है। बता दे, सच्ची बताऊं, आगे भाई। इंटरव्यू का टाइम खत्म भाई। खान पीन का मंगवा लेना, ये भी सच्ची बात भाई, खाना देख लो भाई, ब्रांड देख लो, खाना देख लो भाई, खाना। खाना नहीं चाहिए, छोड़, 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 खाना चाहिए। चाय पानी मंगवा ली भाई, आज बैठे, कल तो मंगवाई भाई, ठंडा मंगवा लिया, ये तो मतलब मैं ठंडा पीऊंगा, मामा ना, ना, ठंडा कौन पीता? और भाई, और भाई, की डिमांड थी भाई, ठंडे पे मसाला, सॉरी भाई। फिर के बोला, अग भाई, भाई, पनीर के पकोड़े और ये समोसे, समोसे ये सारा ना, ना, ये भी कोनी गए भाई। अरे, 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 कहीं इसलिए बात तो ना, ना, मोनू बताओ, मैंने क्या भाई, ना भाई। मैंने, देखो, मैं नहीं, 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 सुने, समोसा खातर कौन नटे हो? ना, ना। अरे, ना, ये ठंडा खातर नटे। और आने दे, बाकी से नहीं, कौन सा काम हुआ है? अच्छा, नाट से, नाट से, सारे सब पी गए, खा गए भाई, हाँ। अरे, इतने भाई रे, मरा बेटा, चाय भी पी गए। चाय भी मिला, नुला चाय फीकी है, इसने पेड़े कौन खाए थे? भाई। पेड़ा होते थे, पेड़ा भी खा के खाते थे। ये आगे नहीं ले रहे। भाई, सुना है? भाई, अरे सुना है? ये समोसे खाना कितना ही रहा? ये समोसे खाना कितना? सारे भाई ने खा लिए। सारे। सुनो भाई। अरे, ये सब की मैं पी रहे हैं, खा रहे हैं। सुनो। नाटती, नाटती सारा कुछ खा रहे हैं भाई। सारे भाई ने खाए होंगे भाई। सारे भाई ने खाए होंगे। साथ, साथ नहीं। सारे भाई ने खाए नहीं, सुनो। अरे सुनो भाई, उन्होंने। भाई, तब मैं नू तो सार तो रहे। थारा क्यों फर्ज बनता होगा? तो मैंने क्या कही है? फिर ये बताएं। मैं लट्टे को, मैं लट्टे, एक तो चीज मैं वो चाहते हैं। खाऊं को नहीं। ना, ना। तेरे ना ऐसा, ऐसा करके सारा सुबह दाना लेके भाई। सिर्फ पेड़। पेड़े नहीं, पेड़े। पेड़े बढ़िया लगे तो मैंने खा लिया, नहीं तो क्वालिटी अच्छी नहीं होती। पेड़ा इसने पहले भी खा लिया। अच्छा, तेरा क्या बोले वो? नूरा चाह फीकी है। अरे, बीड़ी दे, पेड़ा के दे, नू बोल दे इसने। अगर भाई, एक आधा पेड़ा और दे दो, यो नू बोल दी। वो पेड़ा नु बोल्या कि मैं चीनी चानी पहले दिखने पर हुआ पर ने, उनका नंगा करी, मैं इस दिन बोल्या, मैं इस दिन बोल्या, भाई, मां पेड़ा खा, घर में खाऊंगा। ये तो सड़ दे खा गया। और पागल ले ले खाओ। सुनो, पहलवान जी ने तो कह ही दिया बात। ये बाबा नु ना, 5 किलो के डब्बे मंगाए लिए। मोदी भाई का प्रमोशन। ले लो, भाई मैं। भाई, सुनो, भाई, पहलवान जी ने नु कहा, भाई, सुनो। भाई, करमू भाई कुश्ती लड़ता होना है, 5 किलो घी मेरी तरफ से भाई। भाई, सुन ले, 5 किलो घी भाई मेरी तरफ से। हाँ, ले दे भाई। ले दे भाई। अरे, एक बात बताओ फिर। थमने सामान तो बोल दिया, कुश्ती किस गेल है? अरे, कुश्ती अपनी है नहीं। और भाई, सुनो, घी तो मैं गंदा देगा 5-5 किलो भाई। चाहे मैंने गौशाला में देना पड़ा। हाँ भाई, भाई, सुनो, सुनो, एक मिनट सुनो। गाँव का ही होगा, गाँव का ही होगा भाई। देखो, जो भाइयों का प्यार मिला, उसके लिए दिल से धन्यवाद। और मजाक मजाक में अरे, एक बात तो आज इसने कहनी पड़ेगी भाई। ये दंगल करवाऊंगा भाई कुश्तियां का। हाँ। वो थोड़ा टाइम है, वो टाइम बस हो रहा है, वो तारीख देखने वाली है, उस दिन देख देंगे। उस दिन दंगल में तने एक कुश्ती लड़नी पड़ेगी। हाँ, तैयारी कर लियो भाई। प्रैक्टिस ना करानी पड़ेगी। है ना? प्रैक्टिस हाँ, करो। मुक्का मार जा, मुक्का। भाई, सुना, ये 10 हम मुक्का मारने का काम भाई साहब, सुनो, ये 10 किलो घी से बात कर देवा, हम इतना तैयारी कर लेगा। बस गाय का घी होना चाहिए, देसी का। गाय का देना है भाई। चलो भाई, रामदेव वाली, रामदेव वाली भाई, पूछो जी। हाँ, रामदेव वाली। सुना, ये 10, भाई, भाई, सबका का वादा करना पड़ेगा। 10 किलो घी बोल भाई, तैयार है। पहली बात भाई, ठीक है, मतलब भाई सुनो, घी खाने का वादा पक्का। कुश्ती की बोल। ऐसा क्या नाम का आपकी? भाई, क्या खाण खाण का भाई? ये तो सुनो भाई, ये तो सबने देख लिया होगा ना। बताऊं? खाण खातर मत सुनो, सुनो। खा लूं, खा लूं। बढ़िया चीज खाना की बुरी बात है। तो कुश्ती, कुश्ती घटिया है भाई। लोग सुन लो। अब खावन है तो उसका हक भी अदा करना चाहिए। 10 किलो घी देवा, बोला खा खा जाऊंगा, कुश्ती ना करूं। 10 किलो घी के भाई, के करा पहली बात तो ये खाना वाला टॉपिक हूँ, पहलवान जी ने बीच में घुसा दिया। ना मैं समोसे खाया करता, ना मैं एग लंगड़, लोहा लंगड़ खाया करता। हाँ, लोहा लंगड़ भी करते। मैं सात्विक शाकाहारी हूँ, शुद्ध शाकाहारी। भाई, सुनो, सुनो, हंसी मजाक की सौ बात होगी। अपना एक गंभीर टॉपिक पाओ, भगत सिंह वाला शहीदी का दर्जा दिवाना खातर भाई, उस पर एक बार बात करो। अपना जिस बिल्कुल। हाँ। भाई, पूछ भाई। अपना भाई। यार, एक सुनो ना पहलवान जी, पहले एक बार तो कह दो, मजाक मजाक में कहे आपस में। भाई, हमारी देखो ना भाई, ये हमारा हसीन वो था। सुन भाई, हमारा प्रेम है भाई, गल है। डट जा भाई, है भाई। भाई, प्रेम है भाई, हम भाई अपना। चले कोई भाई, इसने सीरियसली की जान पड़े। यो हमारा भाई ब्लॉग था, हंसी मजाक का ब्लॉग था हमारा। अरे तो बीच बीच में कहते काट का बेर गेड़ो। मेरी हेटर लोग भी है नहीं, उनका तो मसाला मिल गया तो खा लिया। विरोधी भाई, भाई, बोला, जाओ विरोधियों, जी लो अपनी जिंदगी। यो भाई, भाई है हमारा, अरे हंसी मजाक की हमारी बात थी। अरे भाइयां में एक आधी बार हंसी मजाक होना भी जरूरी है। बिल्कुल है। थारे बरगे भाई भी हंस लेंगे, और हम भी हंस लिए। हमने तो तो सारी बार सीरियस सीरियस जमा। फूक सी निकल जाएगी भाई। एकदम शरीर में। आजकल न्यू ए कोनी बेरा पड़ता, कौन की से टपक गया, केस होता है भाई। कोरोना काल चल रहा था और चल रहा था, ये कलयुग में न्यू ए कोनी आजकल खबर सुना, कल ओड़ा एक्सपायर हो गया, कल फलाना एक्सपायर हो गया। परसों हमने सुनी थी वो अपना उसकी चाची एक्सपायर होगी, बेरा ही नहीं पड़ता आजकल। न्यू आया अपना, इसना करो अपना। तो भाई, भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, बहुत से क्रांतिकारी हुए हैं, लेकिन इनका मतलब आज आपने मतलब न्यू समझ लो, इन नेताओं का जमीर मर रहा है और छाती पे कील सी गाड़ रखी है यार। अभी आज भी हमारे जो क्रांतिकारी भगत सिंह, राजगुरु, सुखदेव या और बहुत से क्रांतिकारी जिनको आज भी है नहीं शहीदी का दर्जा। शहीद का दर्जा नहीं दे रखा। भाई, उनका बोले आजाद है, फिर क्यों दूसरे घोषणा कर रखे हैं? मिलना चाहिए ना अपना शहीदी का दर्जा। बिल्कुल, या तो भाई, अंग्रेज वाले कानून ये तो हंसी मजाक की बात थी भाई, सीरियस बात का बात है। अपना ये अहम काम रहेगा जो अपना शहीद भगत सिंह है, क्रांतिकारी, उनको शहीद का दर्जा दिवाना भाई। वो अपना खातर सब कुछ करके गए हैं, तो अपना फर्ज बना है उन क्रांतिकारी उसका और भाई, जितने भी भाई अपने सारे चाहने वाले हैं, जितने भी यार दोस्त भाईचारा, सब तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, इसके एक मुहिम चलाओ भाई, हम भी चलावांगे, हम भी जित भी कहोगे ओड़े गल्ला खड़े हैं सारे के। और अपने जितने भी नजदीक एमपी, एमएलए, सबके आगे भी कहो भाई, ये संसद में इस बात का मुद्दा उठाओ और जमीनी स्तर पर प्रैक्टिकल भी करो भाई, कि शहीद आजम भगत सिंह को जो नाम नाम बोलते हैं ना, ये शहीद बोलते हैं, कागजों में दर्जा दे नहीं रखा। अब एयरपोर्ट का नाम रख दिया, वहां रख दिया, मगर एक उसको जमीनी स्तर पर भी उसको ले आओ, कागज भाई, जो भगत सिंह के खिलाफ जिन लोगों ने गवाही दे रखी है नी, उन लोगों का तो प्रमोशन कर रखी है, हाँ। और इन क्रांतिकारियों की डिमोशन कर रखी है। इनकी आत्मा रोवे है आज। और छो, मतलब, म्हारा पर क्या बीपी हाई हो जाए, इसे वजह से। भाई। क्योंकि जिनको मान सम्मान मिलना चाहिए था, शहीदी का दर्जा मिलना चाहिए था, आज भी भाई, सच्चाई है यार, वो पंजाब का एक सांसद था, सिमरनजीत सिंह मान है, हाँ। उसके देख लो बोल, कदे आतंकवादी बता दे, कदे किम्मे कह दे, इस ढाल के ये जो दल्ले टाइप के हैं, जिन्होंने देश खातर खुद कोनी करा कुछ, और उनका परिवार का सब ने पता है कि वो अंग्रेजां के पिट्ठू थे, और उनके तो मान ले ये बरगे तो सांसद बन गए, और जो अपने शहीद हैं उनके वंशज मजदूरी करते हांडते, उधम सिंह आए भी मजदूरी। एक चीज कहना चाहूंगा, जो क्रांतिकारी हैं अपने, जिनकी बदौलत आप बैठे हैं, आज बैठे हैं। आप हंस बोल भी रहे हैं, उनकी आत्माओं के साथ जो खिलवाड़ कर रखे हैं सत्ताधारी पार्टियां ने, या 56 साल हो गए हरियाणा में बने, जितने भी आए गए, कीड़े पड़ेंगे, कीड़े, पाप भी पड़ेगा, क्योंकि इस तै बड़ा दुर्भाग्य नहीं हो सकता। आज से तम मौज ले रहे हो नेताओं, भ्रष्ट नेताओं और भ्रष्ट अफसरों, तो हमने कह रहे हैं, आज से मौज ले रहे हो, लेकिन थारे भी औलाद से तो बांगी बोली जामेगी और कीड़े थारे पक्के पड़ेंगे, रात पड़ के मरोगे कसूती। या बात जान कह रहे हैं, या वाट की सच्चाई ने हजम कर सको तो कर लो, नहीं तो थारा ऐ गंगड़ लोहा लंगड़ है। और भाई, रोड़ी, रेती, बजरी, सीमेंट, सरिया, वो तो हजम हो गया, पहाड़ खा के तम, लेकिन थारा जमीर मर रहा है, मरे गातड़ हो तम। जो जमीर जिंदा होंदा नी, तो या अपील करने की जरूरत कोनी थी। क्यों पहलवान जी? सही बात है। बिल्कुल भाई, भगत सिंह खातर अपने भगत सिंह के साथ जितने भी अपने शहीद, सुखदेव, हाँ। मैं तो एक और बात कहूँ चंद्रशेखर आजाद। मेरी बात अगर कोई एक आधा भाई मान ले तो, जो ये अपने तीन थे भाई, राजगुरु, सुखदेव, भगत सिंह, ये तीनों कट्ठे बिल्कुल कट्ठे, हाँ, कट्ठे। अगर इनकी न्यारी न्यारी मूर्ति ना लगाकर इन तीनों की इकट्ठी मूर्ति लगाओ ना, हाँ, इकट्ठी। वो सबसे बेस्ट होगा। बिल्कुल। वो उसमें ये तीनों की आत्मा विराज्य होगी कि हम तीनों साथ हाँ। तो इन्हें न्यारे न्यारे ना पाड़ो भाई, अगर लगानी है तो तीनों की इकट्ठी लगा के देखो, उसमें और भी बढ़िया होगा। भाई, सारे शहीदां ये तो तीनों इकट्ठे में रहते, तीनों इकट्ठे शहीद हुए थे। भाई, हम तो देख, सारे शहीदां का सम्मान है, मन ते सम्मान है। और म्हारे खातर सारे एक हैं। कई इन्होंने जाति पाति में बांट दे हैं। ये लेजेंड है भाई, ये लेजेंड है, किसी के भी, बिल्कुल, मतलब सभी के हैं। बिल्कुल। जात, पात, पार्टी, धर्म, संप्रदाय, सब सुनो तुमने एक बात, एक बात बता दूंगा, छोटी बात सुन ले। आड़े कई कास्टां के भाई बैठे हैं, आड़े बैठे हैं, इसमें जाट भी हैं भाई, ये अपनी खातियां तो हैं भाई, शर्मा जी। ये अपने पंडित जी हैं महाराज, ये अपने वो भाई राजपूत हैं, अरे यो अपने पंडित जी से तुमने बेरा है, जाट बैठे हैं, तो हम तो भाई इकट्ठे खावां, सारे इकट्ठे हैं भाई, अपना ये देख ना, दिखा दो, देख सारे हैं। अरे दिखा दे भाई, सारे, ये दिखा दे भाई, दिखा दे भाई, एक बार तुम कि सारे अपना, सारे अपने। म्हारे खातर सारे मान सम्मान। हाँ। तो और इन नेता के चक्कर में आके भाई, ये तो हो जाए इकट्ठे। आप बिहार में देख लो, नीतीश और ये इकट्ठे जब आपस में कराया थे, आड़े देख लो, कुलदीप बिश्नोई और दुष्यंत, ये सारे एक दूसरे ने गाल दिया करते, और आज देख लो, एक टेबल पर सारे। और अपने जिसे अपने भाईचारे आपस में आप लड़ते, वर्कर बन गई, इनके चापलूस बन गई, आपस में आप लड़ाई कराएंगे। भाई, एक ही मूल मंत्र है, संयम और सम्मान, हठ, अविद्या, दुराग्रह, स्वार्थ, चार चीजें ना छोड़ दो, कितना बड़ा दुश्मन हो, वो दोस्त हो जाएंगे। जिक्र हम बैठे हैं, हंस लिए, बोल लिए, बतला लिए, खा लिया, पी लिया, सारे भाइयां पर गए। और अपना हंस बोल भी लिए, तो कुछ नहीं लेके जाना मेरे भाइयों, अपना फर्ज निभा के जाओ। और 2 मिनट फर्ज नहीं निभाया तो कुछ नहीं निभाया। भाई, 2 मिनट में फूक कट जाए, हंस ले तो कि मैं भाई बात अरे भाई सुनो, भाई है ना, साची बात दिखाऊंगा, अरे हर भाई के साथ है भाई। साथ है भाई, बिल्कुल। कदे कोई भाई की जे बात है, फर्क मान दिया ना, वो अपना फर्क ने दूर रखियो भाई। अगर भाई के साथ आधी रात ने खड़े हैं, और जब बात कह दी ना, अरे भाई, आज तक कदे खड़े पाए नहीं पाए, बता दे भाई। ना, बिल्कुल। देखो, सुनो, बिरादरी जितनी भी है नी, 36 बिरादरी, वो भाईचारे की जो एकता और समरसता नी, वह वो गुलदस्ता है। राजनीति वाले तो सोचें उसमें गुलदस्ता में तो काटने की अलग अलग, अपन अलग अलग करने की सोचें, लेकिन अपनी बुद्धि के ऊपर डिपेंड है, आप कितने के एक होकर दिखाओ, एक हो जो, मैं गारंटी दूंगी, नेता नहीं अपना खेल, खो खो वाला खेल खेलना। और एक होण का टाइम आ रहा है, एक होण भी लाग रहे हैं, नीचे नीचे अपने स्तर पर काम करने लाग रहे हैं। अरे, भगवान न चाहे तो ठीक है। और एक बात और, ये नेता ना नेता, खुद आपने देख लियो उनकी कदे भी, ये छोटे हैं, जो अपने बरगे जो जिनके दिमाग कोन्या है, उन्हां ने लड़ावेंगे। हाँ। और ये खुद इनकी देख लियो रिश्तेदारी, ये बीजेपी के जितने बंदे ठा के देख लिए, मुसलमान, ये पार्टी, अलग-अलग पार्टियां हैं भाई, रिश्तेदारी जुड़ रही है इनकी। अरे किम्मे कोनी, एक दूसरे का छोरी छारी ना मार रहे हैं, रिश्तेदारी तक आपने देखो इस देश में कदे हिंदू मुसलमान, कदे किम्मे, कदे छत्री बिरादरी, बीजेपी के कितने बड़े आरएसएस के ठा के देख लियो, सारे मुसलमानों में ब्याह कर रखे हैं। हाँ, आपस में ये सारे कर, ये अपने बरगे ने इनका वो काम है, बोले हम, बोले खुद करे तो रासलीला, कोई और करे तो करेक्टर ढीला। और दूसरी बात यह है, बोले म्हारा कुत्ता तो कुत्ता, थारा कुत्ता टॉमी। फार्मूला इनका यू, ऐसा कोई सगा नहीं जिसको इन्होंने ठगा नहीं। बोले अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। नेता, क्या फार्मूला इनका? नेता कौन सी पार्टी का हो चाहे, हमने कोई बीजेपी, कांग्रेस से नहीं। चलो भाई, करते क्लोज भाई। ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय हरियाणा, जय जवान, जय किसान। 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 कर दो भाई।